नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त ग़रीबाबाद कॉलोनी जी तरफ़ खां DCO ॼामशोर जी ऑफिस आॾो मुज़ाहिरो कयो पियो वञे। जी नाज़रीन, ग़रीबाबाद कॉलोनी जी तरफ़ खां DCO ॼामशोर जी ऑफिस आॾो मुज़ाहिरो कयो पियो वञे। वधीक ॾिसूं था लियाकत चांडियो जी हिन रिपोर्ट में। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। जीअं त तव्हां जेको मुज़ाहिरो ॾिसी आया आहियो DCO ऑफिस ॼामशोर डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर ऑफिसर ॼामशोर जे ऑफिस जेका कयो पियो मेन गेट ते जेको ग़रीबाबाद जे तरफ़ खां आहे वार्ड नंबर 8 जे तरफ़ खां, पोइ जंहिंमें साबिक़ा काउंसलर मंटार ख़ासकिरी साहब बि शामिल आहे नवाम सां गॾु। ऐं जेको सो पंहिंजो मुज़ाहिरो करे रहिया आहिनि त असांजे मेन लाइन जेका मंज़ूर थियल आहे उन में गैर क़ानूनी कनेक्शन पाणी लॻाया विया आहिनि, जंहिंजे करे असांजे मक़सद जी लाइन जेका असां ताईं पाणी नथो पहुचे वञे, असांजी कॉलोनी ताईं नथो पाणी पहुचे वञे। जी इहो साबिक़ा काउंसलर मंटार ख़ासकिरी साहब जी लियाकत चांडियो, सबको न्यूज़ डिस्ट्रिक्ट ॼामशोर। पानी जो मसलो है असांजे वार्ड नंबर 8 MC बोलड़ी कोटड़ी में है त अग में भी असो पानी बंद कराए छो। वरी हींअर असां बी लेन जका विझराई है वह भी 6 इंच की लेन है, उन सां भी साॻियो ही कम कयो अथनि। 6 इंच में माना घट में 1.5 इंच जा डायरेक्ट कनेक्शन गैर कानूनी कनेक्शन आनी माण्हुनि असांजो पानी जो पीअंदा हुआसीं गरीब मिसकिन माण्हुनि खे इहो मेरो पानी बि इहो कोन थो मिले। टैंकूं सुकियूं पियूं आहिनि, काफ़ी अॻ में मुज़ाहिरा थिया आहिनि, मजबूरन अॼु असां रोड ते निल आया आहियूं। DC साहब खे असां गुज़ारिश काफ़ी अॻ में बि कई आहे, अॼु बि कयूं था त हितां जो एडमिनिस्ट्रेटर ADC वन आहे उनखे चयो वञे ऐं CO मो ज़िम्मेदारी इंतजामी जी आहे। असां उनखे ख़बरदार था कयूं हितां जे इलाइक़े सां नाजाइज़ी न कयो। हितां जे माण्हुनि जो जंहिंजो बि पाणी जो जेको हक़ आहे, जंहिं बि लेन जंहिं वार्ड जी आहे उनखे ॾिनी वञे। उन में ॿिया माण्हू गैर क़ानूनी कनेक्शन जेके हणी करे इलाइक़े खे सॼे तबाह कयो अथनि। हींअर असांजे ग़रीबाबाद कॉलोनी में कुझु ॾींहं अॻु में फोतगी थी वई, उन में गुसल ॾियण लाइ बि पाणी कोन हो। असां बार बार माना एहतजाज कया आहिनि, गुज़ारिश बि कया आहिनि, असां ॿुधायूं बि था काफ़ी जगह पर अमल कोन पियो थिए। ही माण्हू अॼु जेको मुज़ाहिरो बरोबर सां कयूं पिया, सुभाणे असां थी सघे सुपराए बि बंदि कयूं, इन खां वधीक बि असां मुज़ाहिरा बि करे सघूं था। छो जो पाणी एतिरो ख़्यालु कोन थो अचे त इहो आया पाणी हिकु त असां चोरी था कयूं, उनखे बंदि करे अॻिते पाणी छॾियूं, ईअं कोन था कनि। हुननि खामखा असांजे वार्ड नंबर 8 सां नाजाइज़ करे गैर कानूनी कनेक्शन आया विया आहिनि। असां DC साहब खे अॼु पुरमन जे हिसाब सां असां अॼु रिक्वेस्ट बि कयूं था त बिराए महिरबानी ऐं पंहिंजे हिन ग़रीबाबाद जे आवाम सां गॾु आहियां, छो त जे ग़रीबाबाद आवाम सुभाणे को बि एक्शन खणंदी ऐं कढूंदुसि। असांजो हक़ आहे, असांजो राइट आहे, असांजी पाणी जी लेन वार्ड नंबर 8 जी आहे त महिरबानी करे गैर कानूनी कनेक्शन कटाए ऐं माण्हुनि खे असांजे वार्ड नंबर 8 खे पाणी ॾिनो वञे। अगरि न ॾिनो वियो त असां हिन खां वधीक असां रिसीव कराईंदासीं ऐं असां हुनखे एतिरो चवंदासीं त अॼु खां पहिरियां तव्हां हुनखे जेको लिखत में नहीं आयो, काफ़ी जगह ॾिना अथऊं, काफ़ी इलाइक़े जा माण्हू काफ़ी आया आहिनि जेके लिखत में ॾेई आहिनि दरख़्वास्तूं, हुनजो रिसीव काफ़ियूं आहिनि। वार्ड नंबर 8 जा गैर कानूनी कनेक्शन खत्म कयो। वार्ड नंबर 8 जा गैर कानूनी कनेक्शन खत्म कयो। पठाणन जा अफगानन जा गैर कानूनी कनेक्शन खत्म कयो। दहशतगर्द